शांत, यानी रागनी की रागनी और आप लोगों का खुशी, हाँ, मजा आ रहा है, मन ध्यान है। और जब हरी मिर्च, दोनों गुरु शिष्यों की एक बहुत बड़ी बात है, जिस भी मंच पे दोनों गुरु शिष्य खड़े हो जाते हैं, हरी मिर्च जी और अमित जी, तो वास्तव में ही किस्से को, मतलब, इस तरह से लजीज बना देते हैं कि आप लोगों को बिल्कुल आनंद आना ही आना होता है। यहाँ तक बुजुर्ग तो समझते ही हैं रागनी में, लेकिन नव को भी उनमें जुड़ जाते हैं बस लबराबनी में बड़ा। अब देखिए, अभी जितने भी ये जो कार्यक्रम हुआ, सिर्फ सामने से ही आप लोगों ने ताली बजाई, बाकी इन लोगों ने किसी ने भी ताली नहीं बजाई। मेरी ये समझ में नहीं आ रहा, पूरा 2 बज लिए, रात के 2:30 बज लिए, मेरे को एक चीज समझ में ना आ रही कि ये पीछे वाले जो बैठे हैं, इनको क्या चीज समझ में आ रही है? अन के भी को ना आई हुई। अच्छा, ओ से, चलो कोई ना। देखो, आज के जमाने में शादी होना भी बहुत बड़ी कठिन की बात हो गई। पहले तो यूं ही हो जाती थी, शादियां नहीं होती है। मेरी शादी देखो, 29 साल उम्र हो गई, 29 साल में जाकर के नीम लगी थी। और 29 साल में तो नीम लगी, वो 32 साल की उम्र में जाके पूरी हुई। वो तो कैसे हुई? देखो जी, गांव के जितने भी मेरे दोस्त थे, सबके यार, सबके ब्याह हो लिए, सबके टाबर हो लिए, बच्चे हो लिए, मेरे परेशान हो गया। मैं मेरे डोकरे ने कह रहा, मैं एक बात बता रे बाबू, के करवाना चाहेगा मेरे से? मतलब, ऐसे सूना ही छोड़ेगा के? भाई, गांव में सूना ही रहूंगा के? कि भाई, मैं क्या करूं, कोई आवे ही कोनी, तेरो रिश्तेदार कोई तेरो ब्याह करवाना आवे ही कोनी। मैंने की बहुत इंतजार हो लियो। मैं की एक काम कर, लोग बाग देवी देवता ढोके है, जोड़ा की जात बोले, तो मैंने की एक काम कर, तू भी मेरी भी जोड़ा की जात बोल के आ। ओ भाई, जोड़ा की जात बोल दी, कड़े बोली? ठेठ खाटू श्याम बाबा की, खाटू श्याम बाबा की जोड़ा की जात बोल ली। आयो रिश्तेदार, आते ही भाई जी घर आर बैठ्यो, सोफा पे बैठ लियो और क्वेश्चन प्रश्न चालू कर दिया। बोले, पढ़े लिखे सै? मैं क्या आर पार। मेरी तो हैबिट वही पढ़ में लीजिए, मैं क्या आर पार। जिंदगी में कदे भी कोई काम के लिए कौन करी तो नहीं, आर पार, आर पार। वो कहवे कि पढ़ाई लिखाई में कि आर पार, इंग्लिश आती है? मैं कि आर पार। बोले, कितनी आती है? मैं कि जहां से पूछेगा, जहां से एंड तक पूरी। तो कि हिंदी और इंग्लिश में कुछ फर्क दिखा। भाई, हिंदी की जो पढ़ाई करते हैं हिंदी मीडियम से, उसमें और इंग्लिश में फर्क बता। मैंने कि देखो, हिंदी का मतलब ये है कि हिंदी भारत देश की एक हिंदी मातृभाषा है और विदेश से आई हुई इंग्लिश, जिसको अंग्रेजी कहते हैं, ये दोनों भाषाएं, लेकिन दोनों के अंदर ये फर्क है कि ये एक अ अनार से स्टार्ट होकर के और ज्ञ ज्ञानी तक जाती है, यानी कि अनार से स्टार्ट होकर के आदमी और ज्ञानी बन जाता है। और मैं की अंग्रेजी में भाई साहब एप्पल से शुरू होकर के मैं की जेबरा पे गधा बन जाता है। बोले कि वास्तव में छे तो ज्ञानी यार तू, फर्क तो है, तो पढ़ाई को तो नहीं याद सै या तो बात। मैं की पढ़ा लिखा सूं। तो के बोले, एक बात बता, यो मकान तेरो सै? मैं की यो के मकान सै? भाई रोड में जाके देख, बीच रोड पे हेली खसरी सै। और मैंने की नीमराणा में घुसते घुसते ये देख ले कि एडनल ट्रेड पार्क जो छे, वो सारो आपनो ही छे। फिर मैंने की बोले कि तो और आगे, मैंने की तो गुड़गांव में घुस जा, सारा फ्लैट स्कीम आपणी सै, कि बहुत पीसा आला सै। मैं की कमी कोनी रुपया की, तो कमरो खोल के देख, मैं गड्डी लग रही है, थप्पे की थप्पी जमेड़ी धरी है मैंने की। और तन देनो कमरा में के भर मिलियो? तूड़ो। पर देखो, ब्याह करवा के लिए आदमी ने झूठ बोलनी पड़े सै। तो मैं झूठ बोलतो बोलतो भाई साहब, मन्ने बेरो कोन्या कि अपन ब्याह का चक्करा में इतनी झूठ बोलनी पड़ जाएगी कि यार बहुत पीसा आला तो घर का मुंडा का गाड़ी खड़ी है, अमित जी आली स्कॉर्पियो। बोले कि ओ गाड़ी, मैंने की स्कॉर्पियो अपनी है, मैंने की पंजाब से मंगाई है अभी कल परसों ही। कितने में मंगाई? मैं की 11.5 लाख में। बहुत खर्चो आ गयो यार, 8-10-12 लाख में दे तो 8-10 में आ जाती। मैं की 2.5-3 लाख रुपए भैया किराए में लग गया मंगवाने में मैंने गाड़ी को, चल के नहीं आई। मैंने की चारों पहिए खोल के अलग से मंगवाए थे, इसलिए से मैं की ज्यादा महंगी पड़ गई। बोले कि और? मैंने की ये क्या गाड़ी थी? मैंने की जाके देख, स्कॉर्पियो है, उसके अलावा फॉर्च्यूनर है, फरारी है, मैं की लग्जरी कई प्रकार की ऑडी वॉडी सब गाड़ियां हैं। मैंने की जयपुर में जितनी भी ओला उबर में गाड़ी चलती है ना, सब अपनी है। कि यार बहुत पीसा आला तो, मैं की कमी कोन्या। अता में गलती से मेरो बाप आगो घर में, जो घर में मकान में बड़े और बाप ने देख्यो कि यो कुण है? मैं की पिताजी। कि कितने पिताजी है? मैं की वो काई पिताजी है, चार पांच जयपुर में, छह सात नीमराणा में, 8-10 बहरोड में घूम रहा। मैं की कमी कोन्या पिताजी की तो। बोले कि झूठ बोल गो, तेरो ब्याह कैंसिल। अरे मैंने की भाई जी ये मत करो यार, नेटे जार तो थे आया हो, मैं की खाटू श्याम बाबा के जोड़ा की जात बोलेड़ी है। और मैंने की भाई ब्याह तो थां कसुए हो लो। तो कह देख ब्याह तो कर देंगा, लेकिन एक शर्त है। कि बोल। कि हमारी छोरी तोतली है। मैं की कोई दिक्कत कोना, चल जाएगी, तोतली है तो चलेगी, कोई बात ना। भाई साहब शादी फिक्स कर दी, लेकिन मैं मेरा बाप ने क्यो, मैं की डोकरा आज के दिन शादी मत राख। के बोले क्यों? मैं की आज के दिन मेरे जितने भी दोस्त हैं सब क्रिकेट के शौकीन हैं, और मैंने की आज के दिन तेरे को पता है भारत और पाकिस्तान के फाइनल वर्ल्ड कप है, तो मैंने की सब उस क्रिकेट में व्यस्त रहेंगे, मेरी बारात में कोई नहीं जाने वाला। कि टेंशन मत कर, मैंने 160 एयरफोन मंगा दिए सबके लिए, सब कान में मोबाइल घाल के, लीड घाल के क्रिकेट की कमेंट्री सुनेंगे, तेरे डीजे पे ब्याह में डांस करेंगे। मैं की ठीक है, चल कोई बात ना। डीजे लग लियो, मैं घोड़ी पे बैठ लियो। थोड़ी देर बाद में भाई साहब डीजे चालबा लग्यो, सारे छोरे नाचने लग गए। नाचते नाचते एक ने कमेंट्री सुन रहा था, इतना में आई विराट कोहली की बैटिंग, विराट कोहली ने मारा छक्का। के बाउंड्री बॉल बॉल गई, छोरा एक नाचता नाचता बोल्या, "ओ दिनेश।" मैं की, "हाँ।" के बोले, "छक्का।" और मन्ने की, "मेरे बाप नटे ज्यां के ब्याह को नंबर आयो तो छक्का छक्का के कर रहे हो सै?" के "विराट कोहली ने छक्का मारा।" अरे तो मन्ने की, "उसका नाम ले भाई, मेरा नाम क्यों ले रहा है?" हाँ भाई, थोड़ी देर बाद में सारे लोगों को खुशी मिली, सब फटाके चलाने लगे, क्योंकि उस दिन वर्ल्ड कप हिंदुस्तान जीत चुका। अब जैसे ही भाई साहब सब लोग खुशी के मारे, कोई फटाका किधर छुड़ा रहा है, कोई किधर छुड़ा रहा है, एक सूतली बम पता नहीं कौन था दुश्मन, मेरी घोड़ी के नीचे घाल गया यार। और जैसे ही घोड़ी के नीचे सूतली बम फटा के घोड़ी चमक गई, और के भाई साहब विराट रूप कर हो गया, वो तो घोड़ी भगी तो मैं घोड़ी के नीचे और घोड़ी मेरे ऊपर, घसड़ी, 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 घसड़ी। बहुत बुरा हालत होगी। घर वाले ढूंढ ढांड के लाए कि दूल्हा कहाँ गया, दूल्हा कहाँ गया। जब बारात, आपको पता है कि दूल्हे के बगैर तो बारात ही सुन्नी है। अब भाई साहब, जब दूल्हे को ढूंढा तो दूल्हा कहाँ मिला? दो परांडे के बीच में, जो परांडा नहीं आता, उसकी दोनों के बीच में टांगड़ी फंसा के पड़्या। कोई उठार ल्यायो, कोई कोणी ऊणी छुल गई, कोई कटे के यार कपड़ा पड़ा यार, सही ढंग से सिस्टम बैठायो मेरो और फेरा में बैठा दियो। अब फेरा में देखो, यो आए पूपली, यही था वो जिससे हमारी तीन बार शादी होने होते होते बच गई। अब जियां लाडो और लाडी बैठे ना, दुल्हन कैसे बैठती है? भैया बैठो दुल्हन, ऊंचा घाघरा कर कर, सीधी खड़ी हो पहले, दुल्हन की तरह शर्माते हुए बैठो जैसे हम बैठते हैं। ऐसे खड़ी हो, खड़ी हो, ऐसे करो, फिर अठी पकड़ो, अरे ऐसे दोनों आडी पकड़ो, दोनों आडी का बीच में सेंटर में घालो, फिर आइया करो और फिर बैठो। अरे तेरा भला हो जाए तेरा। दोनों लाडा लाडी यान बैठ गया भाई साहब, आराम से बैठ जा, रिलैक्स हो, टेंशन मत कर। अब थोड़ी देर बाद में वो पंडित जी हो जो मांगे शादी करवा वालो, उसका भी, वो भी बैठो मन का ही ध्यान का शो को सही में लगो, इको जियान कोई। अब लाडो और लाडी बैठ्या, मन्ने ध्यान हो, मन्ने की हो सके भाई मजाक करी होवे, तोतली नहीं सही होवे, लेकिन मैं की भाई परीक्षा ले रिया हो अगला, मैं की टेंशन मत करो, मैंने भी टेम तो हमल भर दी, पण राम जी को देखो तकदीर मेरो के होयो। जैसे ही वो मिठाई उठाई मंगाई, पतासा वतासा देख यार, वो मोटा मोटा चींटा मकोड़ा आवे लाग गया, शीशा ऊंचा। वो चींटा आया, और डरे ही चींटा सु, क्योंकि तीन चार बार चींटो टर कोई ना गजब तरीका सु, तो वो डरे सी चींटा सु। अब ऐसा वो चींटो आवे लाग्यो कने, वो कपड़ा ने सावट में लाग गयो, कहिए, "ओ तारो, तारो ताई है।" मैं समझ गयो रे, मन्ने की वाकई में ही तोतली है या तो। फिर मैं क्यों, मैं की, "ओ तारो, तारो मकोड़ो है।"